जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मैं आए हूँ फिर से आज भैंसा चराए ला। तो आज फिर हमला मिल गे मछली, ये दे, एला बनाबो अभी हमन फ्राई। तो चला बने रहा वीडियो में। तब अभी मैं बनात हूँ, तो देखाहूँ कैसे बनात हन तेला हम भाड़ पार। संगवारी हो, ये दे हमर हो गे, स्टार्ट कर दे हन फ्राई बनाए ला। देखत रहा किसे बनात हन तेला, थोड़ा अंग्रेज स्टाइल में बनात हन हमू। मछली डला गे। गाड़ी में। त हमर मछली तो दे होवत हे रेडी, जल्दी जल्दी बना रे। चला आगी में चढ़ा बस। कढ़ैया चढ़ गे हे आग में, ये दे। तेला बने के बाद देखात हूँ संगवारी हो, किसे बनथे तेला। तो देख सकत ह, ये दे रेडी होवत हे अभी हमर फ्राई ह। ये दे रेडी होए के बाद देखात हूँ, तब तक मैं जात हूँ भैंसा फिरोए ला। बने रहा वीडियो में भी। अभी हो गे खाना खाए के टाइम, देख सकत हव। ये दे हमर मछरी फ्राई ना हो। का का सब्जी हे संगवारी हो, कमेंट करके बतइहा। संगवारी के दे अब देखा। सब्जी कहाथे। ये करइया तक ला नहीं बचात हे, निपोर के झड़क डारत हे ना हो।